कक्षा तीसरी, पाठ 17, सतवंतिन गाय बहुला। सत्य की सदा ही विजय होती है। सत्य बोलने वाले में 100 हाथियों के जैसा बल होता है, पर अपने वचन को पूर्ण करने वाले लोग सबका मन जीत लेते हैं। इस पाठ में सतवंतिन गाय बहुला अपनी और अपने बछड़े की जान कैसे बचाती है, यही इस कहानी में बताया गया है। आइए सुनते हैं। एक ठन गाय रहिस, ओखर नाव रहिस बहुला। ओह सत के मनइया अउ अपन बात के पक्का रहिस। एक दिन के बात आय, बहुला जंगल म मगन होके चरत रहिस। चरते-चरत ओह बघवा के माड़ा कोती चल दिस। उदुप ले एक ठा बघवा ओखर आगू म आ गे। सांगर-मोंगर गाय ल देख के बघवा के लार चूहे लगिस। मने मन म ओह गुने लागिस के आज पेट भर के मांस खाय बर मिलही। बघवा गरज के कहिस, "ए गइया, ठाढ़ हो जा, मैं ह तोला खाहंव।" बघवा ल देख के बहुला ल थोरको डर नइ लागिस। फेर ओला अपन नानकन पीला के सुरता आइस। ओहर हाथ जोड़ के बघवा से बिनती करिस, "हे जंगल के राजा, तैं आज मोला झन खा। मैं एक बेर अपन लेवई लइका ले मिल के आ जात हंव, तहां ले तैं मोला खा लेबे।" बघवा कहिस, "तैं मोर खाजी अच, मैं तोर बात ला कइसे पतिया लंव?" तब बहुला कहिस, "मैं अपन बचन ला टोरहूं, त सोझ नरक म जाहूं।" बघवा अपन मन म विचार करिस, "ए बखत देखे जाय, ए गाय ह कहत हे तइसे करथे के नहीं।" अइसन विचार करके बघवा गाय ल कहिस, "ले जा भई, अपन लइका ल दूध पिया के आव, मैं इही मेर तोला अगोरत बइठे रइहूं।" बहुला अपन घर लौट गे अउ अपन पीला ल बहुत मया करे लगिस। ओहा अपन पीला ल कहिस, "ले, आखिरी बेर दूध पी ले बेटा।" बछरू पूछे लागिस, "काबर तैं अइसने कहत हस दाई? तोर मुंह घलो उतरे कस दिखत हे।" बहुला ह सबे बात ल पीला ल बताइस। पीला ह अपन महतारी ल कहिस, "तैं कइसे बचन देके आ गेस? तोला मोर थोरको सुरता नइ आइस? अब महूं तोर संग जाहूं।" बहुला अपन पीला ल बहुत समझाइस अउ कहिस, "मैं तोला अपन महतारी करा छोड़ देथंव, ओहर तोला पोसही, पालही।" फेर ओखर पीला नइ मानिस अउ अपन महतारी के संगे-संग जंगल म पहुंच गे। बघवा ह गाय ल अगोरत बइठे रहय। बहुला ह अपन पीला संग बघवा के आगू-आगू आके ठाढ़ होगे। पीला ल देख के बघवा कहिस, "ये नानकुन बछरू ल तैं काबर संग म लाने हस? अब मैं एखर का करहूं?" बघवा के बात ल सुन के बछरू आगे आके कहिस, "जय जोहार ममा, मैं अपन महतारी ल छोड़ के कहां जाहूं? मैं हर तो बिन मारे मर जाहूं। तेकर ले तैं मोला खा ले अउ मोर महतारी ल छोड़ दे। मोला खाए के बाद तैं का करबे, तेला तैं जान, फेर मोर महतारी ल झन खा।" बछरू के बात ल सुन के बघवा अकबका गे। कोन ल खांव, कोन ल बचांव? ओखर मन ह पसीज गे। केतेक सतवंतिन हे ये गाय हर, अउ ओखर ले आगू तो ओखर बछरू हावय, जेन अपन महतारी के बदला अपन प्राण दे बर तैयार हे। अउ गाय घलो भी अपन बचन ल निभाय बर अपन प्राण के चिंता नइ करिस। जब करिस, तो अपन पीला के फिकर करिस। बघवा के मन म दुनों के खातिर बड़ आदर के भाव पैदा होगे, अउ लेवई हर ओला ममा कहिके चतुरई देखा दिस। अब भांचा के दाई हर तो बहिनी होगे, अपन बहिनी ला कोन खाही? अइसे विचार करके ओहर बहुला ला कहिस, "ले जा भई, तुमन तो मोर हिरदय ल जीत डारेव, मैं तो तुम दुनों ल नइ खावंव। भगवान ह मोर पेट बर घलो कहीं दूसर जोखा करे होही।" ओह जंगल डहर चल दिस। सतवंतिन गाय बहुला ह सत के बल म अपन अउ बछरू दुनों के प्राण ल बचाइस।